का बात बारे अब भइल कमजोरी ई कैसे भइल देखत रही चंचल के का देखत रह हई ढोही के सटोरी आई बा कोनो दे द उपाय नहीं हमके बुझाए ई दवाई खाती कए गो जिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गइनी बर्बाद कर देलू।